संगी संगवारी हो, जय जोहार। हमर बड़का भैया देख सकत हो, टोपी वाला चुनाव में खड़े हे झाड़ू छाप में। तो आप मन ला निवेदन हे, युवा कर्मठ मिलनसार प्रत्याशी हे, तो एला आप मन वोट जरूर दहा झाड़ू छाप में। अब वोट के बाद काम नहीं करही ना, तो वही झाड़ू में झाड़िहा एला। जब तक सूरज चांद रहेगा, बड़का भैया का नाम रहेगा। बड़का भैया ला वोट दहा सपरिवार। एक, दो, तीन, चार। बड़का भैया ला वोट दहा बार बार। घूसखोरी नहीं खाएंगे, बड़का भैया को जिताएंगे। पाँय परत हँव ओ दाई। खुशी रह बेटा, खुशी रह। हाँ त डोकरी दाई, हमर बड़का भैया चुनाव में खड़े हे झाड़ू छाप में, तेला वोट देबे, एहर तोर सब कर्जा बोड़ी होही, ते सब ला लूट दिही। का कहेस रे? मोर मतलब हे तोर कर्जा बोड़ी सब ला छूट दिही ओ दाई, एला वोट देबे झाड़ू छाप में। बने कहत हस रे बेटा, लेकिन का हे ना, चुनाव आथे तभे तुमन चिन्हथा, नहीं तो कतको हाथ पाँव ला गोड़ ला धरत रथन तई दे ना, लात मार के भागथा। ओ अलग बात हे ओ दाई, हमर बड़का भैया उसने नहीं होइसे, मिलनसार हे, सुख दुख सबके साथी हे, ते तो जानते हस। हव दाई, ए मोटू ठीक कहत हे, ते एक बार मोला वोट दे के देख, मैं तोर सब दुख ला दूर कर दहाँ, तोर राशन कार्ड बनवा दहाँ, तोर पेंशन ला बनवा दहाँ, तोर बर प्रधानमंत्री आवास के निकाल दहाँ। रे बेटा, अइसन कहत हस त तैं जीतबे रे, भगवान तोर भला करे। नून रोटी खाएंगे। हमर गांव में विकास कराएंगे। एती ओती छाप सब ला छोड़ दिहा। झाड़ू छाप ला वोट दिहा। पालगी बाबा हो। खुश रह बेटा, खुश रह। बाबा हो, ए दारी मैं सरपंच पद के चुनाव में खड़े हँव गा, मोला आशीर्वाद देहा, वोट दे के जिताहा। मैं तुमन के सब समस्या ल दूर कर दहाँ, तुमन के घर में नल बोरिंग सब करवा दहाँ, अउ तुमन के पेंशन सब बनवा दहाँ, सोसाइटी में चावल भी देवाहूँ। बने कहत हस बेटा, लेकिन पीथस खाथस थोड़ी, पेवइया खोइया मन के सोर नहीं रहे रे बेटा रे। वोटेच मांगत भर चिन्हथे, त बाद में नहीं चिन्हे। बाबा, तैं चिंता झन कर, ए हमर बड़का भैया ह पिए खाए नहीं गा, एकदम सरल शांत स्वभाव के हे, सुख दुख के साथी हे, गरीब आदमी के साथी हे। ए आप मन के बढ़िया विकास करही, तुमन के सब समस्या ला दूर कर दिही। चुपे, ए तो पिए नहीं खाए, बाबू ह बढ़िया हे, पढ़े लिखे हे, समझदार, लेकिन तुमन तो चोट्टा हो, पीथा खाता रे, एला बिगाड़िहा थोड़ी रे। नहीं नहीं काका, ऐसे बात नहीं हे। अब जब हमर बड़का भैया पढ़े लिखे हे, त हमन तो सुधरबो, जायज बात हे। कैसे रे मोटू, चुनाव के तैयारी कैसे हे रे? भैया, खाल्हे पारांग ह बोचकाथे कस लागथे गा। वो हमर विरोधी पार्टी गरीब राम साहू ह ओती कुंकरी अउ कंबल मार दे हे कस लागथे रात के। ऐसे का? त ते ऐसे कर, ते मैं उहाँ फोन कर देथंव, भट्टी तीन पेटी दारू लान के छोड़ उहाँ। त देखथन बेटा, त कैसे उहाँ पकड़थे त मन। हव बड़का भैया, हव, हव, हव। मोनू, ए मोनू, आ तो सुन तो रे। काय भैया, कैसे कहत हस गा? सुन एती, 2 जनवरी के सरपंच पद के चुनाव में झाड़ू छाप में खड़े हन, ते तोर सब दोस्त मन ला वोट देवाबे। तोर जतका भी क्रिकेट टीम में जोन सदस्य हैं 18 साल के, ओमन सब ला वोट देवाबे। अउ मैं तुमन ला ड्रेस व्रेस बांट दिहां, अउ बैट वैट सब दे दहाँ रे, सब ला ते इकट्ठा करबे। हव भैया, हव, मैं सब ला इकट्ठा करिहां, लेकिन एको दू पैसा दे दे रहा तो का, ओमन खर्चा पानी करे बा। अरे ना रे, धर रे, ओकर का बात हे दे। धर रे दे, टूरा टंका मन ला पहुँच पानी खवाबे, अउ सब ला बढ़िया समझा देबे, हैं, झाड़ू छापे। हव भैया, चिंता झन कर तैं। कैसे गरीब राम साहू जी, तू तो बड़ दावा करत रहा, अभी अभी हमन 5000 वोट आगे चलत हन। अरे बाबू, राजनीति का होथे ते त ते का जानबे रे, अभी देखत तो जा, अभी परिणाम आना बाकी हे बाबू, देखबे तो जीत काकर होही तेला, फटक्का काकर नाम से फूटही। जीत, जीत तो हमीच मन के होही गरीब राम साहू जी, काबर चिंता करत हा? बने पानी पी दे रहन का बाबूजी, एमन बहुत इतरात हे। जब चुनाव जीत जहाँ ना, तो खखार के थूकहूँ एमन के आघू में। का बात करथस यार, पानी पिए त मुतासी घतो लागथे बेटा। No, no. कइसे रे घुनघुट्टी, का हाल चाल हे रे? कइसे बता ना भाई घुनघुट्टी, कइसे चुपे हस रे? का रिजल्ट हे ओती के? मोटू भाई का कहूँ यार, अमरिया पारा अउ खरहे पारा बोचकत हे तइसे लगथे। अब 2000 वोट से पीछू हो गेन ना हमन। कइसे बाबू हो, तुमन के चेहरा में हवाई उड़त हे कस लागत हे गा? कुछ नहीं साहू जी, वो बस ऐसे ही बातचीत करत रहेन। कइसे पीठासीन अधिकारी साहब, अउ कतक झन मतदाता बचिन हे वोट दे बर? अबे तुम यहाँ कहाँ अंदर आ रहे हो? जाओ भागो अभी, बस कुछ ही बचे हैं, 5 मिनट में और हो जाएगा, फिर गिनती शुरू होगा। मोटू भाई, 1 मिनट बाँचे हे, कइसे होही रे? अरे चुप ना यार, चेपटी बांटे हन ते काम ही देखबे तो। सुना, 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 उम्मीदवार अउ मतदाता मन ध्यान से सुना, चुनाव के परिणाम आ गे अउ आज के विजेता हे। मोटू, कइसे होही रे आज के परिणाम? अरे राह ना यार, धीरज धर, सब ठीक होही। तो आज के विजेता हे 2000 वोट ले आगे गरीब राम साहू जी। कइसे रे बाबू मोटू, अउ ते रे बड़का भइया बाबू, चुनाव धन बल पैसा कौड़ी दारू मुर्गी से नहीं जीते जाए बेटा हो। चुनाव राजनीति से जीते जाथे, राजनीति से, जो कि मजा आथे। 25 साल से राजनीति में हूँ और ओकरे परिणाम में आज कि मैं फिर से विजेता हो गई हूँ। तो बाबू हो, राजनीति में पैसा कौड़ी कोई काम नहीं आए, केवल राजनीति कूटनीति काम आथे। कइसे रे मोटू, ते तो पक्का जीतबो कहत रहे। खरहे पारा के मन हमरेच हे, अमरिया पारा के मन हमरेच हे, आंगनबाड़ी पारा के मन हमरेच हे, बाजार डिब्बा के मन हमरेच हे। कइसे रे, अब करा देस ना बेइज्जती? No, no. बड़का भइया, बड़का भइया, ओ काय हे ना, सबे मन ह सफा धराच कस गोठिया दे रहिन हे ना गा। तो काज करबे, अब मेहनते तो करे सकबे। अब नहीं दिन त हटा, अब कइसे करबो? अब आज से महूँ समझ गेंव बड़का भइया, जेती जेती दार भात, तेती तेती जनता मन माधव दास। आय? चला रे बाबू हो रे, अब 5 साल बस सुतत रह, अब हमर जादू देखा। गरीब राम साहू जी, आप मन ये बतावा, चुनाव जीत के आप मन ला कइसे लगत हे? अउ लागना का हे वो नोनी, थोड़े पेट अंग गैस गैस लागत हे। 3-4 दिन के उसनिंदा चुनाव प्रचार के। मोर कहे के ओ मतलब नोहे साहू जी, मोर कहे के मतलब ये हे कि चुनाव जीते के खुशी कइसे होत हे आप मतलब? अच्छा, ओला कहत ह, तो वो तो खुशी होबेच करही। जिसने 25 साल में खात घूसखोरी करत आत हन, उसनेच करबो। जतका मनरेगा के पैसा ल खाबो का? No, no. अच्छा, ये तो बतावा गरीब राम साहू जी, आप मन के चुनाव जीत के रणनीति का रहिस हे, जोन आप मन चुनाव जीत गया? रणनीति कहत ह? अरे, ये तो आसान बात हे जी। अभी लॉकडाउन लगोइया रहिस हे, तो वही तो सोचे हूँ, पैसा कौड़ी मुर्गा चेपटी उपटी दे में तो कोई फायदा नहीं है। और गुड़ाखू के महंगा होइया हे, गुड़ाखू के किलो हे 1000 रुपया, तो वही तो कुंटल कुंटल गदो दे जी। अउ का हे, तहाँ चुनाव जीत गए। त कइसे साहू जी गुर्री गुर्री देखे हर? ज्यादा आन तान सवाल झन पूछबे, नहीं त थोथना त कुचर दिही। हाँ, वो अलग बात हे कि ते महिला पत्रकार अस। तो चुनाव जीत के जनता मन का संदेश देना चाहत हा आप मन, साहू जी? अउ संदेश देना का हे जी? जैसे 25 साल में मोर चोट्टागिरी ला तो जानतेच हे ओमन, अउ उसने फेर 25 साल भुगतही जी, गुड़ाखू के चक्कर में। No, no.